अस्सलाम वालेकुम रवलम के स्वागत बा भोजपुरी जुगाड़ू किचन में। तो आज हम बैगन और टमाटर एक साथ में चोखा बनावे के तरीका बताओ चल तनी। एकर टेस्ट बहुत अच्छा होखेला। बैगन टमाटर एक साथ में भूज के चोखा बनावल जाला तो बहुत एकर अच्छा टेस्ट होखेला। तो सबसे पहले एकरा के एक दो पानी धो लियाई, जेकर धूल मिट्टी साफ हो जाई, तब एकरा के पोंछ के आ भुजाई। तो देखी लो नहीं, धो के हम पोंछ के कंप्लीट कर चुकल बानी। अब एकरा के कौनो चीज से थोड़ा थोड़ा एकरा के घूप दिया जे भड़की ना। तो देखी लो नहीं, अच्छा से सब क दिले बानी। अब एकरा में सरसों के तेल लगा के आ तब एकरा के भूजल जाई, जिसमें जे अच्छा से भुजा जाई उलट पलट के। तो देखी लो नी, इ जाली के मदद से इ जाली इंडक्शन पर रख दियाई आ रख के एकरा के अच्छा से एकरा के उलट पलट के भूज लियाई। तो चली लो नी, हम भूज के दिखाओ तनी। तो देखी लो नी, धीमा आंच क के भूजे में लोनी, न तो ज्यादा हाइट पर भूजे में लोनी तो जल भी जाई, अच्छा से पक न पाई। तो एकरा के धीमा आंच पर उलट पलट के अच्छा से पका लियाई, जे अच्छा से पक जाई। वीडियो के लाइक करत रहम लोनी। तो देखी लोनी, लाइट कट गल बाटे, शीशा बहुत ज्यादा गरम बाटे, तो ए पर भूज सकतानी लोनी। तो देखी लोनी कितना अच्छा से भुजा जाई। तो देखी लोनी, एकरे साथ में हम शीशा गरम बा तो मरचा भी भूज के तैयार कर लेतानी। तब हरा मरचा कभी भी भूजे में लोनी तो एकरा के कट क के भूजे में लोनी, ये बहुत भड़केला मरचा। कट क दियाला तो भड़के के चांस ना रहेला। तो देखी लो नी, कितना अच्छा से बैगन और टमाटर पक के कंप्लीट हो चुकल बाटे। तो कभी भी भूजे में लोनी तो हाईएस्ट क के नत भूजे में लोनी, न तो टमाटर आ बैगन जल जाई, अच्छा भी भुजा ना पाए। तो देखी लोनी, हम मीडियम पर भूजले बानी तो कितना अच्छा से गल गइल बा, अच्छा भी भुजा गइल बा। आ एकरे साथ में हम मरचा भी भून लेले बानी, स्वाद अनुसार नमक बा, हरा मरचा बा। कभी भी चोखा बनाएम लोनी तो 2 गो से 3 गो सूखल मरचा डाल के बनाएम लोनी, जे ओकर स्वाद बढ़िया होखेला, टेस्ट भी बढ़ जाला, बहुत अच्छा टेस्ट आवेला, दुगुना स्वाद बढ़ जाला। तो चली लोनी, अब एकरा के अच्छा से छील लियाई आ चोखा के कूट लियाई, तब एक साथ में हम बना के दिखाओ तनी। कभी भी भूजे में लोनी बैगन आ टमाटर तो सरसों के तेल पूत के भूजे में लोनी, जे कितना अच्छा से एकर छिलका आसानी से उतर जाला। तो
तो देखी लो नी छील के टमाटर और बैगन छील के कंप्लीट कर चुकल बनी। बैगन के फाड़ के देख लेल बनी जे कीड़ा मकोड़ा नहीं नु बहुत ज़्यादा बैगन में कीड़ा रहेला। तो एकरा के फाड़ के अच्छा से देख लिया। एकरा के तीनों एक साथ में डाल के अच्छा से कूट लिया, चोखा के बना लिया। तो देखी लो नी लहसुन मरचन नमक कितना अच्छा से गिलास आ रही के मदद से कितना अच्छा से चोखा बन के कंप्लीट हो चुकल बा। अब एकरा साथ में टमाटर आ बैगन डाल के अच्छा से कूट लिया। तो देखी लो नी कितना अच्छा से चोखा बन के कंप्लीट हो चुकल बाटे। तो वो लोगन के टमाटर आ बैगन एक साथ में डाल के चोखा बनाई लो नी, खाई लो नी। हमार वीडियो अच्छा लागल होई तो चैनल के सब्सक्राइब करें लोग।